अच्छा बबुआ तो आओ तनी ऐसा देखी कमलेश भैया केहू नीमन कुछ कहत होखे ओकरा के एक्सेप्ट कइल जाला। सही बात बा। ओकरा के टारल ना जाला। हमरा कहे के माने का बा हमरा कहे के माने ई बा देखी रौरा गावला में हमरा गावला में का अंतर बा रौरा गावनी हो तू मेरी जिंदगी है यही के हम क्या गावत है ले ली मंटू बाबा के तरफ। मंटू बाबा के तरफ सब लोग आयल बा। मंटू बाबा फिर पुरस्कार दिहनी सब आदमी के सब आदमी के हां जी यही के हम क्या गावत हैं देखिए तू मेरी जिंदगी है मेरी हर खुशी है। अच्छा कह हम साथ बैठ ना गा सकेंगे ना गा सकेंगे मंटू बाबा के फिर तरफ से आयल बा। एक हम साथ बैठ ना गा सकेंगे अरे तू मेरी जिंदगी है मेरी हर खुशी है तू ही मेरी पहली चाहत तू ही आखिरी है। हम साल बैठ ना गोनी हमरा लू न खाओ अरे महाराज आम तो लागे मारे होई जा। हाँ हम बता गीत गौनाई से मारो हां जी हां गीतो गौनाई से तू कमलेश भैया के मारे लायक नहीं खा गीतो गौनाई से कमलेश भैया के मारे लायक नहीं खा तू कमलेश भैया से मरवावे लायक बा पूछो हम काहे कहता है ब्यास के ब्यास न मारी ब्यास के ब्यास मारी अब हो सजिन त हमरा के मारी लो हम सुबह कोनी सुबह बोलो हमरा से मरवावे लायक बन हां जी सही बात बा। बोलो हमरा के ना मारी खाली फूल के नीचे मारे हां हमरा से मरवाए कमलेश भैया ले लो बोली गीत के भाव है अब मैं कहता नहीं कि साज बाज पर लिखी गाओ तो हम गा करके दिखाइए दिखाई का सुननी है तन मैंने काट ले लियो बेवफा सनम हमें छोड़ के दूसरा के साथ में चल गई बदल गई बदल गई देखी रौरो रौरो उहे लइया गौनी तो रौरा गावला से केहू के हृदय में जुमास ना जागल नहीं हम गावता नहीं तो लोग के हृदय में जुमास जागता हां जो बेवफा सनम हमें छोड़ के दूसरा के साथ में चल गई बदल गई बदल गई ये बुझे के बा इहे जाने के बा ये खाली इतना भर जाने का कि कोनो गीत के पेश के ना करे ब्रो आ इहे रौरा नइखे सिखले है देखो दिखाई 5 साल पर भेंट भइल बा 5 साल पर लड़का सोचता ये वो ही हो कि वो ना ही हो तो मौसी आई बहन ही हो कहता कि रह पूछिए ली मैडम मैडम हमरा के चिन्ह तारू ओए मैडम हम नहीं खींचिनो आय साफा ना नहीं खुद चिन्ह लेकिन हतारा बोली से बुझाता कि तू है हऊ तार नाम मुस्कान हो बोलो सच बोलो चिन्ह तारू कि नहीं खुद चिन्ह
बुझा तो ओकरा से हम झूठे बोलत रहनी हाँ। आप सच बोलत नहीं हम तोरा के नहीं खींची ये सुने लग रहे बेचारा नहीं महाराज ओह वो सही उम्मीद ना रहा हमारा जिसे मैं फूल समझा था, हाँ जिसे मैं फूल समझा था अपना आंगन सजाने को, वही आज नागन बन बैठी मुझे ही काट खाने को। एक संग गोलगप्पा खात रहलू, फुचका खात रहलू, चाउमीन खात रहलू, आज कहता रू के नहीं खींची न मंटू बाबा 100 रुपए का पुरस्कार दिले बने मंटू बाबा। लड़का कहता कि जा जा नहीं खुची न आज बुझाता एक संग आलू चप्पल खोल रहो आज बुझाता कि कोनो तरह आंख घर भेटा गइल हां कोनो मोटिया पैसा भेटा गइल बारा भूला हमरे के भुला कहे गइलू। ए जान का कहत रे जान आज से भुलाइए जाए काहे कि हमार शादी होता लड़का ले ना तो भैंसा ले होता भर से कहतिया कि नहीं खींची न शादी करता रू तो हम तरह के रोकब ना ना तरह के टोकब ना लेकिन ये कहीं को बात बता दो अरे दिल में अगिया लगा के जा दूर जा दूर चल जा जल्दी भागो जल्दी आज के बाद हम तरह के रोकब ना अरे दिल में अगिया लगा के अगिया लगा के छोड़ जात बारू हमके छोड़ जात बारू हमके पक्का बना के दिल में अगिया लगा के अगिया लगा चंदन सिंह बरमाइन से हमरा के बहुत बहुत रुपया देने सजिनता लोग के मंटू बाबा पुरस्कार दिले बने बाकी भैया अभी रुपया लेके हम का करब हां ले ली काहे खातिर ले ली कौन काम बा रुपया के की खनिहार बा हां ले ली रे मैं तो पतर गिलास की नक पड़ी कहता लड़का अरे मुस्कान तोहरे खातिर सारा दुनिया छोड़ देनी सारा दुनिया से अपन मुंह मोड़ लेनी सोचनी की तहर सूरत जिंदगी भर देखो लेकिन अब केंगा देखो तेरा याद में आंसू बहा के अपन दोनों अखिए फोड़ ले दोनों आँख फोड़ लेनी अब केंगा देखो पैसा ले ली पैसा चार दीवाना है गइल ने के जाना रोवा हमरा से ढेर बढ़ के मत बोली आप आज से रोवा अपन देखम हम अपन देखम तू इनका और दिन के आज कहता रू कि अपन देखो किधर पैसा वो इनका आशिक है मुस्कान नाम बताए हाथ में
हाथ में से मार दे दो भैया एक हाली दे दो भैया तोहरे देवे में दिक्कत ना हो ये क्या दे दो रवल लेके दे दी भैया अपना से हां हो गइल जौन कहे के बता निकाल हो गइल बा कहता भाई वो दिन है हाथ हवा में हाथ धोके हाथ हवा में हाथ धोके खइलू पसंद कहलू कि तहरा बिना जीवन नहीं हाथ हवा में हाथ धोके खइलू पसंद कहलू कि तहरा बिना जीवन नहीं जिंदगी के नैया मज जिंदगी के नैया मज धार में डुबा के दिल में अबिया लगा के अबिया लगा दिल में अबिया लगा मिलने की कोशिश करना भागा कभी न करना मिलने की कोशिश करना भागा कभी न मंटू बाबा हमरा बेंजू मास्टर के दिले बने 100 रुपया भगवान से प्रार्थना करब शुभकामना खातिर मंटू बाबा हमरा के 200 रुपया के पुरस्कार देनी भगवान से प्रार्थना करब शुभकामना खातिर हो हतेरा कहत रहलू हम के दिल बर जानी ये हतेरा कहतारू नहीं चिन्हता मुस्कान क्या है मुस्कान ए मुस्कान मुझे छोड़कर ना जा मेरे यार तू अपना इरादा बदल दे मेरी जान मत नहीं रहो डाल के रहुआ और वो सुनबे तो हमरो खारा होता ए जाके हमार लड़का पसंद हो गइल बा वही से नहीं इरादा बदल ले बनी सुबेरे हम वहां के संगे जाए रहुआ के छोड़ हां केकरा संगे जाए के कहती है और अपना भाई जोरे भाई भसुर के कहल जाला हां तो सही बात बा हमार बड़ भाई है रे एंगा मत कहवा के ओ हतेरा कहत रहलू हम के दिल बर जानी ए हतेरा कहत बारू नहीं चिन्हता बजरंग बली क्लब पुरस्कार मिलल बा भगवान से प्रार्थना शुभकामना खातिर मंटू बाबा फिर पुरस्कार देहनी संग संग पारस नदान जी कवि जी बैठल बानी पारस नदान जी बार बार प्रणाम करो तनी कान से खुलेगी हम एक बार आग्रह करो पारस नदान जी से
तनी मंच पर खाली हमरा लगे आइते ए बाबूआ शर्मा मनो जावा के शर्मा मनो जावा के पर्दा बना के दिल में अगिया लगा के